त संगवारी हो, मोर छोटे से ब्लॉग में बने रहिहा। बतावत हँव मोर दोस्त मन ला, मैं मन का का करत तेला देखते ना। देखत हे एदे, जुहा देखत हे कौन लागत हे एदे। अउ ये का करत हे का? ये शांत से बैठ के देखत हे। आपको क्या प्रॉब्लम है जी भाई? अउ बाचे हे एक दू झी, त आप मन देख सकत हे। जने हाय कहते नहीं यार, एक घटी। झूला झूला के ना। मोर बकर नहीं यार, ये। हाय। ये नहीं। अब बतावत हूँ, मन का डिस्कस करत हे, पता नहीं है, मन के ये कछु करना का, गोपाल? तेल होइला, तेल लगा लाल होथे, तेकर का है। संगवारी हो, त आप मन छुछुंदर भी देखे, ये देखो। ये दे, ये दे। एकर बोलना है कि तेल लगा ले, लाल होथे चुंदी है। निशा मन लाना था, पूरा लगा था, लाल हो जाए। आप मन अभी इसने घना बाल अउ परेतिन बागे होना है ना, त कछु नहीं, ये खाली भारी फांदा में कोकड़ा, खोखी, ई मन फंद फंद खाथे, जैसे कि देख सकत हा। आज हमन मोबाइल में नया नया कुर्ता पैंट तो नहीं ले सकन, अमित मन ठीक है, तो खा ले सकन।